घर वेड़ असां त कॾहिं बि ज़ातियात वारी सियासत ते ॻाल्हायो न आहे। तव्हां इलेक्शन में बि ॾिसो, असां सभु गवाह आहियूं, कंहिं शुरूआत कई। तव्हां रिसेंटली पॉडकास्ट ॾिसो, ज़ातियात ते कंहिं ॻाल्हाइणु शुरू कयो। हे सोशल मीडिया जो दौर आहे। हिन सोशल मीडिया जे दौर में कॾहिं बि काई ॻाल्हि कंहिंखो लिकी नथी सघे। सोशल मीडिया ते तारीख़ वाइज़ हर शइ पई आहे न, उन ते ॻाल्हायो। असांजे को चेयरमैन ऐं प्रेसिडेंट आसिफ अली ज़रदारी साहब जे हवाले सां चयो वेंदो आहे, मूंखे ॿुधायो त 2008 खां पहिरीं लाड़काणे जी छॾियो, सिंध में केतिरा तरक़ियाती कम जेके आहिनि उहे मुकमल थिया आहिनि ऐं अनफॉर्चुनेटली टे असां वटि कुदरती आफ़ात आहियूं 2008 खां पोइ। दरिया खे खंड पियो, सॼो तव्हांजो राइट साइड ॿुॾी वियो, सॼो तबाह थी वियो। इंफ्रास्ट्रक्चर तव्हां सभु गवाह आहियो, मां अहिड़ी पुराणी ॻाल्हि तव्हां सां कयां ई नथो, तव्हां सभु गवाह। वरी बरसातूं आयूं, उन हेकर आयूं, ॿीहर आयूं, लास्ट जेके 2022 में आयूं। हिकिड़ो घर जॾहिं रहंदो आहे न, उनखे ठाहिण में बि तव्हांखे 4-5 साल लॻी वेंदा आहिनि। हे त पूरे सूबे जो इंफ्रास्ट्रक्चर हो जेको तबाह थी वियो। उन इंफ्रास्ट्रक्चर के चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी साहब के असां सलाम था पेश कयूं, जंहिं दुनिया में वञी 21 लख घरनि जो प्रोजेक्ट जेको आहे ऐं उन खां पोइ सोलराइज़ेशन करणु, दुनिया में जेके तरक़ी असां तरक़ी पज़ीर आहियूं, तरक़ी याफ़्ता मुल्क जेको आहे उन्हनि में बि अहिड़ो प्रोजेक्ट न आयो आहे त जेको बरसाति में तबाही थी हुजे घरनि में ऐं उन खां पोइ जेको आहे उहो थियो हुजे। इहा जेका डेवलपमेंट आहे, इहा आसिफ अली ज़रदारी साहब जी क़यादत में ऐं चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी साहब जी कोशिशुनि सां थी आहे। त अहिड़ी काई बि ॻाल्हि न आहे। असां ज़ातियात वारी सियासत ते असां बार बार अचूं त असां उन सियासत ते नथा अचणु चाहियूं, ऐं जेकॾहिं ज़ातियात वारी सियासत कई आहे त उहा कंहिं कई आहे, इहो तव्हां सभु गवाह आहियो। गुड गवर्नेंस जी पहिरीं शुरूआत कयूं, गुड गवर्नेंस जी। तव्हां असां लाड़काणे वासी 2008 खां पहिरीं कानवाय सिस्टम में हलंदा हुआसीं, कंहिंखो विसरियल आहे। हिते मुमताज़ भुट्टो साहब जे गेटी जे भरिसां CCB स्कीम्स हूंदियूं। CCB स्कीम यूनियन काउंसिल ठाही, पेमेंट थी। मां अॻ में बि इहा प्रेस कॉन्फ्रेंस में हिकिड़े दफ़ो इहा निशानदेही करे चुको आहियां। वरी उन ई गलीअ में के पेमेंट थी तालके नाज़िमी जे तरफ़ों, वरी उन ई गलीअ खे पेमेंट थी डिस्ट्रिक्ट गवर्नमेंट जी तरफ़ों। अॼु उहे रोड, उहे रस्ता, तव्हां लाड़काणे वारा गवाह आहियो। लॉ एंड ऑर्डर हुजे, असांजो बुलंद ख़ान वेठो आहे, उहो बि पाण ॿुधाईंदो। हिते असां सभु जेके हिते लाड़काणे वारा वेठा आहियूं, इहे सभु जेके इन ॻाल्हि जा गवाह आहियूं। हिते कहिड़े कहिड़े क़िस्म जूं हिते शयूं थियूं आहिनि। ऐं अॼु लॉ एंड ऑर्डर हुजे, तव्हांजा रोड रस्ता हुजनि। माशूक साहब, हितां लाड़काणे खां कराची पहुचंदा हुआसीं 8-8 कलाक लॻंदा असांखे। अॼु असां 5.5 कलाकनि में कराची, हितां लाड़काणे खां कराची था पुॼूं। ड्यूअल कैरेज वे ठहियल आहिनि। अनफॉर्चुनेटली असां सां सूबे सिंध सां कुझु ज़्यादतियूं थी रहियूं आहिनि, त इन सेवण जामशोरे रोड खे सिंध हुकूमत पंहिंजो शेयर जेको आहे 5-6 साल अॻु में पेमेंट करे चुकी आहे इन शइ खे, अञा ताईं उहो रोड मुकमल न थी सघियो आहे। ॿियो तव्हां सवाल कयो, छा कयो ॿियो असां